धार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लाल देह लाली लसे, अरु धरे लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। बोलो बजरंग बली महाराज की। आवव, रामचरित मानस के पावन कथा, भूत भवन भोले भंडारी के अमृतमय कथा, जेला चार घाट में कहे गे हे। शंकर जी गिरिजापति, यज्ञवल भरत द्वाज, काक भुसुंड गरुड़ पति, तुलसी संत समाज। चारों घाट में राम कथा होय हे। शंकर जी अकेल्ला पार्वती ल सुनाय हे, काक भुसुंड जी गरुड़ ल सुनाय हे, तुलसीदास संत समाज ल सुनाय हे, यज्ञवल भरत द्वाज। मैं बहुत धन्यवाद देना चाहूँ आज इस सरगम म्यूजिक रायपुर, जेकर संयोजक, निर्माता, निर्देशक भाई दिग्विजय वर्मा जी हे। आज ये कोरोना महामारी में इतना हमर देश हर प्रताड़न हे, आज ये कोरोना महामारी के नाम से गीत संगीत, मंदिर देवाला हे तौन बंद हो गे। अइसन वायरस हे जे आज घर घर में हम सब ला रहे बर मजबूर कर दिस। हर जगह अइसन बात हे कि तुंहर भगवान का करत हे, तुंहर देवता का करत हे। आज ये वायरस ला जावत नइ हे। बहुत बड़े बड़े तुमन रामायण पढ़इया हो, सृष्टि भर तुमन सब जगह घूमे हो, लेकिन आज तुंहर भगवान का करत हे। लेकिन आज मैं बहुत धन्यवाद देना चाहूँ हम सब कलाकार ला, भाई दिग्विजय वर्मा हे तौन सरगम म्यूजिक के माध्यम से लाइव आप सबके बीच में लात हे। जे आज हमन छट्ठी में, बर्थडे में, कोई उत्सव में गान, जे राम रामायण के नाम से जाने जाए, घर घर में भगवान के कथा ल बिखेरन। आज हम सब कलाकार हे तौन घर में बैठे हन, लेकिन आज यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से लाइव आप देखत हो। आप सब ला हम सब कलाकार के ओर से जय जोहार हे, कोटि कोटि नमन हे। गीत संगीत के माध्यम से आज राम जन्म करबो, जे आप लगातार 5 दिन तक लाइव देखो और सरगम म्यूजिक ला आप सब्सक्राइब करहो, जेमे आप सुनहो राम कथा। आवा, कथा हे तौन जीवन के व्यथा ला दूर करथे, संसार ला प्रमाण करथन कि भगवान के नाम सत्य हे। जहां राम हे, वहां सृष्टि हे। अगर आज देखा जाए तो ये लाइव के माध्यम से आप सब ला हम बताबो राम जन्म के कथा। भगवान एक स्पष्ट रूप से कहे, जब जब अधर्म बढ़ही, जब जब अत्याचारी बढ़ही, तो मैं अवतार लेके आहूं। अब आज अइसन हो गे, लगातार 3 महीना, 4 महीना तक हम चुपचाप बैठे हन, लेकिन आवव, राम कथा के माध्यम से सब घर घर में बैठे हो, मोबाइल के माध्यम से हम सब ला देखत हो, राम कथा सुनत हो। आवव, लेके चलन ज्ञानदायिनी सरस्वती माँ जी के वंदना संग में संगीत ला आप सबके बीच परोसत हावन और आप ला सबके सुंदर परिचय भी देबो, लेकिन लेके चलथन राम कथा आप सबके बीच। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सबले पहली है, सबले सबले पहिली तोला मनावं, आके मोला उबार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सबले पहिली है, सबले पहिली तोला मनावं, आके मोला उबार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। ब्रह्मा के बेटी दाई ज्ञान के देवैया, ज्ञान के देवैया दाई विघ्न के हरैया। ब्रह्मा के बेटी दाई, ब्रह्मा के बेटी दाई, ब्रह्मा के बेटी दाई, ब्रह्मा के बेटी दाई ज्ञान के देवैया, ज्ञान के देवैया दाई विघ्न हरैया। सबले पहिली है, सबले पहिली तोला मनावं, आके मोला उबार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सार दे, सार दे, आके मोला तार दे। सुनहि विरंची हरष रमा, पुलकि नयन भय नीर। स्तुति करत ही जोर करहु रमा, सावधान मति धीर। सबले पहिली है, सबले पहिली तोला मनावं, आके मोला उबार दे। सार दे, सार दे, आके मोला तार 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 दे। आके मोला तार दे, आके मोला तार दे, आके मोला तार दे। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। आवव, राम कथा की ओर लेके चलन। बाल कांड के चर्चा हे, आज राम जन्म होही। अउ राम जन्म होही तो सबले पहिली इही बात ल राखथन, जब जब प्रताड़न होइस, धरती दाई हे तौन, धरती माँ हे तौन, पाप के बोझ से दबे जात रहिस। धरती हे तौन विलाप करिस, रोइस गाइस, सब देवता करा जाके गोहराथे, इतना पाप बढ़ गे हे, इतना पाप बढ़ गे हे, आज मैं अपन मुंह दिखाए काबिल नइ हंव, मैं दबे जात हंव पाप के बोझ से, का हे उपाय करो कुछ हो। देवता मन ब्रह्मा विष्णु महेश करा गिस उपाय खोजे। ब्रह्मा विष्णु राय करिस, बताइस, सबके राय होही तो हम जगत के पालनहार, जगत के पिता विधाता ल हम, भगवान ल हम गोहराबो, अउ काय राय होथे ओकर माध्यम से हम सुनबो। मानस के राजहंस बड़ा सुंदर बात रखिस, पृथ्वी देवी हे तौन। जैसे आज ये वायरस के नाम से हम सब व्याकुल हन, अइसन आइस विपत्ति, जे समय में हम भगवान ला गोहराएन। धरती दाई गोहराइस, सबो देवता मन आ करके भगवान से विनय करिस, अउ विनय करके वंदना करिस, स्तुति करिस, कहे, सुनि बिरंचि मन हरष तन, पुलक नयन भय नीर। स्तुति करत जोरि कर, सावधान मति धीर। हाथ जोड़ के सभी देवता, ब्रह्मा, विष्णु, सबो हे तौन खड़ा होगे विधाता करा और भगवान से निवेदन करिन का, जय जय सुर नायक, जन सुखदायक, प्रणत पाल भगवंता। गोतिज हितकारी, जय असुरारी, सिंधु सुता प्रिय कंता। पालन सुर धरनी, अद्भुत करनी, मरम ना जानई कोई। जो सहज कृपाला, दीन दयाला, करनु अनुग्रह सोई। हाथ जोड़ के विनय करिस और इतना सुंदर स्तुति करिस, जेमे भगवान हे तौन कहे, जय जय अविनाशी, सब घटवासी, प्याक परम नंदा, अविगत गोविंद चरित पुनीत, माया रहित मुकुंदा। जेहि लागी विरागी, अति अनुरागी, विगत मोह मुनि वृंदा। निशि वासर धावहि गुण गावहि, जयति सच्चिदानंदा। विनय करिस। और अइसन सुंदर विनय स्तुति में भगवान हे तौन प्रकट तो नहीं होइस, लेकिन एक भयंकर आकाशवाणी होथे और आकाशवाणी होके कहे, जननी सभय सुर भूमि, और सुनि बचन समेत सनेह। गगन गिरिय गिर गंभीर भय, हरनि शोक संदेह। कइसे आकाशवाणी होइस? आकाशवाणी अइसे होथे। आप सब ल बताना चाहूं, आज ये कोरोना वायरस आइस, अउ कोरोना वायरस आइस तो सब झन ल एके ठन बात किहिस का, कोनो ला रोड में नहीं निकलना हे, कोनो ला बाहिर नहीं निकलना हे, चुपचाप घर में बैठना हे। कई कई हे जो अइसन दुष्ट व्यक्ति हे, ते अइसने रामायण पढ़इया और भगवान ऊपर लांछन लगइस कि तुंहर भगवान कुछ नहीं करत हे, तोर भगवान कुछ नहीं करत हे, तोर विज्ञान तक कुछ नहीं करत हे, कोनो कुछ नहीं करत हे। करना का हे? भगवान ला पाए बर शांति चाहिए, धीरज चाहिए, मन संतोष रहना चाहिए। आज ये वायरस ला खत्म करे बर शांति धीरज चाहिए। सबो झन ला परिवार के संग में अपन घर में रहना हे। ये तो भगवान के मिलाप। जिहां ते मथुरा, काशी, वृंदावन सब जगह घूम डारबे, लेकिन भगवान नहीं मिले। और जो भगवान हे, माता हे, तो साक्षात तोर घर में हे। माँ हे, पत्नी हे, बहन हे, भाई हे, परिवार में ही देवी देवता मन हे, तौन समर्पित हे। आज आकाशवाणी होके कहे, हे देवता, सब झन हे तौन तुम्हर शोक हे, तुम्हर दुख हे, तौन ला दूर कर लो। मैं स्वयं आने वाला हूँ। ये पाप हे तौन बढ़ते जात हे, अउ कहाँ आने वाला हूँ किहे, अयोध्या के राजा दशरथ के घर में मैं स्वयं जन्म लेके आने वाला हूँ। आप निसंकोच रही जाओ, चुपचाप आप शांति लगा लो और स्तुति करत हो, इसने मन में धैर्य रख लो। आज भगवान हे तौन आकाशवाणी करिस, धरती दाई हे तौन मन मन में पुलकित हो जाथे और पुलकित होकर के शांति आ। आज भगवान हे तौन अयोध्या में जन्म ले बर आइस, मानस के राजहंस, तो अइसन सुंदर जन्म ले बर राजा दशरथ, आप सब जानथो, कथा के माध्यम से बालकांड ला पूरा नहीं परोसन, लेकिन राजा दशरथ हे धन दौलत 10 इंद्रिय ल बस में करे रिहिस, सब चीज रिहिस, हीरा मोती सब चीज रिहिस, लेकिन का नहीं रिहिस? औलाद नहीं रिहिस। दशरथ करा औलाद नहीं रिहिस। भगवान ला गोहराए, सब जगह अपन बात ला रखे, मैं सबसे परिपूर्ण हूँ, हर युद्ध में जीतथों, हीरा मोती जवाहर हर राज्य मोर हे, 10 इंद्रिय ल बस में करे हों, लेकिन सबसे बड़े दौलत मोर कर नी, का नहीं हे? औलाद नहीं हे। मानस के राजहंस संसार में पूछथे त कोनो बैंक बैलेंस ला नहीं पूछे, संसार में तोर से हाथ मिला के पूछही, तोर खेती खार ला नहीं पूछे, पूछही सब बढ़िया बढ़िया हे भैया, तोर बाल गोपाल तो ठीक हे, के झन तोर बाल गोपाल हे? तो हंसी हंसी बताथस, मोर एक लड़की हे अउ एक सुंदर लड़का हे। बड़ा खुशी से बताथस, तोर बैंक बैलेंस ला करोड़पति नहीं बताय, लेकिन दशरथ इही चाहत रहिस, मोर करा तीन ठन, तीन जगह, तीन रानी हे अउ तीनों रानी में एक औलाद नहीं हे, ये मोला पीड़ा होत हे, ये सब बात ला रखिस। अउ आज भगवान सुंदर स्तुति ला सुन करके यज्ञ में अग्नि महाराज उत्पन्न होथे अउ प्रकट होए के बाद यज्ञ में अग्नि महाराज हे तौन खीर के पात्र देथे अउ खीर के पात्र लेकर के दशरथ जी के हाथ में रखथे अउ दशरथ जी के हाथ में रखे के बाद कथे कि दशरथ राजा, जा करके अपन तीनों रानी ला बांट दे, तो आपके घर में भगवान के साक्षात आगमन होही। दशरथ हे तौन सुंदर लेके जाथे अउ खीर के पात्र हे तौन कौशल्या अउ कैकेयी के हाथ में थमा। आधा कौशल्या ल देथे, आधा कैकेयी ल देथे, लेकिन तीनों देरानी जेठानी में इतना सुंदर सुंदर हे, कैकेयी अउ कौशल्या हे तौन आधा आधा भाग ल निकाल करके सुमिंत्र ल देथे। तो कौशल्या के कोख से भगवान राम जन्म लेथे, कैकेयी के कोख से भरत जन्म लेथे अउ सुमिंत्रा के कोख से शत्रुघ्न अउ लक्ष्मण जन्म लेथे। अइसन सुंदर भाव उत्पन्न होथे मानस के राजन। लेकिन आवा, जहाँ राम कथा होथे, उहाँ सबसे पहले कथे, जिहाँ जिहाँ राम कथा होथे, उहाँ वीर हनुमान जी के आगमन होथे, अउ जहाँ हनुमान जी आगमन हे, वहीं राम कथा परोसे जाथे। लाइव के माध्यम से सब देखत हवा, लाइव में हम सब यही सुनत हन भजन ला। तो आवा, लेके चलन बजरंग बली जी के सुंदर एक भजन, जो सरगम म्यूजिक में आप सर्च करके देखो पारस पटेल के नाम से, तो आप सुनहू ये भजन ला, जेला आप सबके बीच में परोसे बर जात हूँ। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। तोर ले नइये कोनो हे बलशाली, तोर ले नइये कोनो हे बलशाली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। तोर ले नइये कोनो हे बलशाली, तोर ले नइये कोनो हे बलशाली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। समुद्र ल पार करके 100 योजन जाथे गा, सीता ल राम जी के मुंदरी थमाथे गा। समुद्र ल पार करके 100 योजन जाथे गा, सीता ल राम जी के मुंदरी थमाथे गा। जैसे बल के आंधी चली, जय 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 बजरंग बली। जैसे बल के आंधी चली, जय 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 बजरंग बली। तोर ले नइये कोनो हे बलशाली, तोर ले नइये कोनो हे बलशाली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। पूछी म आगी जान हनुमत के लगाए हे, लंका ल जात उलट जलाए हे। पूछी म आगी जान हनुमत के लगाए हे, लंका ल उलट पलट के जलाए हे। अइसे मोर वीर बली, जय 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 बजरंग बली। अइसे मोर वीर बली, जय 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 बजरंग बली। तोर ले नइये कोनो हे बलशाली, तोर ले नइये कोनो हे बलशाली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली। मोती के माला देख टोरी के फेंकाए हे, चीर के छाती अपन सीता राम ला देखाए हे। हाँ, मोती के माला देख टोरी के फेंकाए हे, चीर के छाती अपन सीता राम ला देखाए हे। पारस गाए गली गली, जय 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 बजरंग बली। पारस गाए गली गली, जय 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 बजरंग बली। तोर ले नइये कोनो हे बलशाली, तोर ले नइये कोनो हे बलशाली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। बोलो बजरंग बली महाराज की जय। आवव, सुंदर अयोध्या में अइसन समय आइस, खीर के पात्र लेके बाद में मानस के राजहंस कहे, जा दिन ते हियाए, सकल लोक सुख संपत्ति छाए। राजा दशरथ के उम्र ह चौथेपन रहिस। चार पन जीवन में होथे हर मानव के, अउ चार पन होथे मानस के राजहंस, तो एक पन हे, तीन पन खतम होगे, एक पन बाँचे हे। हाँ। अउ अइसन पन में औलाद आना, मतलब वो खुशी अइसन रहिस, जो खुशी के बात ल बतात हों, तो तुलसीदास साफ कहिस कि दशरथ के घर तो खुशी अलग, लेकिन पूरा अयोध्या में कब दशरथ के घर में भगवान जन्म लेके आही कि किलकारी परत। फूल मन, फुलवारी मन अपने अपन डोलत रहा कथे, फूल हे तौन ममहात रहा कथे, बड़ा सुंदर, अइसन सुंदर बात। मानस के राजहंस बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, मंदिर महा सब राजा ही रानी, अउ शोभा शील तेज की खानी, सुख जुत कछु काल चलि गयहु, जेहि प्रभु प्रगट सो अवसर भयहु। काकरो घर लोग लइका आथे, बालक जब जन्म ले बर रथे, तो घर के जो खुशी हे, तौन अलग होथे। कई कई घर में देखबे, आज मोर घर में मेहमान आने वाला हे कहिके सब जगह फोन करके अलग बताथे। अब फोन करे के बाद में फटाका के तैयारी करथे, तोरन पताका के सुंदर तैयारी। अइसन सुंदर बेरा होइस, सुख जुत कछु काल चलि गयहु, अउ जेहि प्रभु प्रगट सो अवसर भय। अइसन समय आइस भगवान के जन्म, तो भगवान अइसन साधारण समय में जन्म नइ लिस। चैत महीना में, चैत महीना में भगवान जन्म ले हे। अब कइसे जन्म लिस? जोग लगन ग्रह बार तिथि, सकल भय अनुकूल। चर अरु अचर हर्ष जुत, राम जनम सुख मूल। जोग लगन ग्रह बार तिथि, लगन मुहूर्त बड़ा सुंदर रहिस, शांत रहिस, शीतलता रहिस। कोन से महीना? चैत महीना, जेला हमन रामनवमी के नाम से जानथन। वो रामनवमी में भगवान के जन्म होय। अब भगवान अइसन जे ना ज्यादा घाम रहिस, ना ज्यादा पानी के वो रहिस, एकदम शीतलता, न ठंड रहिस, मध्य समय में भगवान के जन्म होय। अउ कइसन? नवमी तिथि मधु मास पुनीता, नवमी तिथि मधु मास पुनीता, सकल पक्ष अभिजित हरि प्रीता। रामनवमी ल हमन मानथन अउ रामनवमी ल देव लगन कथन, अउ कोई भी कार्य करना हे तो रामनवमी में रख देथन। ना कोई पंचांग देखे के जरूरत पड़े, ना कुछ नहीं, काबर भगवान जन्म ले। नवमी तिथि कहे, मध्य दिवस अति शीत न घाम। मध्य दिवस, ना संझा न बिहिना, दिन के 12 बजे, दिन के 12 बजे भगवान जन्म लिस, मध्य दिवस। अच्छा, मध्य अइसन भाव आथे, भगवान धनुष ल भी तोड़े आगे में, तो ना आघू ना पीछू, मध्य जगह ल तोड़े। हाँ, मध्य जगह। अब देखा जाए तो राम भगवान भी तीन ठन हे। कइसे? बलराम हे, परशुराम हे अउ राम। तीनों के भाव रखे जाए तो श्रेष्ठ राम ल माने गे, मध्य जगह। बाबा गोस्वामी तुलसीदास यहाँ पे किहिस, मध्य दिवस अति शीत न घाम। दिन के 12 बजे भगवान जन्म ले। पावन काल लोक विश्राम। जइसे कौशल्या माँ के गर्भ में आइस भगवान राम ह, अउ जइसे भगवान राम आथे मानस के राजहंस, तो अइसन सुंदर समय होगे, पूरा अनुकूल समय, बिल्कुल सम हो। तो भगवान के जन्म में का किहिस? एक अवतार की भाव आथे, दूसरा प्रगट। तो भगवान कहाँ प्रगट होय हे? भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तनु घनश्यामा, निज आयुध भुज चारि। भूषण बनमाला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। चार भुजा में भगवान हे तौन माता के गर्भ, कइसन धन्य होही। कौशल्या माता कतका धन्य होही, जेकर कोख में साक्षात चतुर्भुज में हे। कहे, कह दुई कर जोरी स्तुति तोरी, केहि विधि करउँ अनंता। माया गुण ज्ञानित अमान वेद पुराण भयंता। करुणा सुख सागर सब गुण आगर, जेहि गावहि श्रुति संता। सो मम हित लागी जन अनुरागी, भयहु प्रगट श्रीकंता। भगवान जन्म लेथे, जहां भी अगर हो तो ये छंद ला कोई भी मंदिर में आज भी कहे जाथे, घर में कहीं खुशी आथे, बाल गोपाल जन्म लेथे, तो मानस के राजहंस आप ला राम कथा के एक बहुत सुंदर प्रमाणित बात बोलत हूं। ये छंद ला बोलना चाहिए, वहां साक्षात भगवान के अवतार होही, ये छंद ला बोले बाबा गोस्वामी तुलसीदास। कोनो प्रकार के संकट नहीं होय, कोनो प्रकार के कष्ट नहीं होय, साधारण घर में बालक के बालिका के जन्म हो जाथे। ये छंद में का कि ब्रह्मांड निकाया निर्मित माया, रोम रोम प्रति वेद कहे। मम उर सो वासी यह उपवासी, सुनत धीर मति थिर न रहे। उपजे जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि किन्न चहे। कहि कथा सुहाई मात बुझाई, जेहि प्रकार सुत प्रेम रहे। कौशल्या माता बड़ा बेसब्री से इंतजार करत रहे। का इंतजार करत रहे कि कब मोर कोख में भगवान जन्म लेके आए। अउ सुंदर जब जन्म लेके आई, चतुर्भुज के दर्शन करिस मानस के राजा, तो कौशल्या माता दर्शन करे के बाद में साक्षात विष्णु भगवान कथे कि माँ, मैं एकर बर जन्म लेके नहीं आत हूँ। काबर जन्म लेके आत हूँ? मोर जन्म के कई कारण हे। राम जन्म हेतु अनेक। और यहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास यहू बात ला रखे हे। काबर? रामायण में स्पष्ट रूप से रखे, कई ठन कारण होय, एक ठन कारण नहीं होय कि या दशरथ के घर में लोग लइका नहीं रहे तेकरेच बर ए, या रावण ला मारेच बर ए, या बाली ला मारेच बर ए, या सबरी के उद्धार कर, ये कोई नहीं। कई राम जन्म हेतु अनेका। मानस के राजा कहे, माता जी हे तौन कौशल्या माता किहिस, माता पुनि बोली सो मति डोली, तजहु ताज यह रूप। कीजे शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूप। सुनि बचन सुदाना रोदन ठाना, होई बालक सुर भूप। यह चरित जो गावही हरि पद पावही, ते नर परही भव कूप। जो ये चरित ला गाही, मानस के राजहंस बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, ये छंद ला जे भी गाही, वो हरि के चरण में जाही। हम तो आज मोबाइल के माध्यम से आप सब, हम सब ला देखत हो। ये सौभाग्य है कि अइसन बेला में हम रामायण ला गावत हन अउ अइसन बेला में आप सबके बीच में आत हन, ये हमर सौभाग्य है। काबर? 84 लाख योनि भटक के एक मानुष तन मिलथे। और अभी भी अगर देखा जाए तो मनुष्य तन ये मिले हे, लेकिन मानुष तन के सही उपयोग हमर कर नहीं हो पाए। 84 लाख योनि हे तौन सब जीव के पेट भरे हे, लेकिन एक जीव अइसन मानव जीवन हे जेकर वो जीव के पेट नहीं भरिस। कारण मोह माया सबसे हमन जड़ित हे। अउ जे दिन आज मोह माया से दूर जाबो, तब जाके राम कथा होथे। आज हमर सौभाग्य होए हे। तो भगवान किहिस माता ला कि मैं एक कारण से जन्म नहीं ले हूं, मोर कारण हे माँ। अब कइसन कारण हे? विप्रहि धेनु सुर संत हे रामा, लीन्ह मनुज अवतार हो रामा। निज इच्छा निर्मित तनु रामा, माया गुण गोपार हो रामा। इंद्रधेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। कहे विप्र ब्राह्मण धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, गौ देवता संत मन के हित बर मैं ह जन्म लेके आत हूँ। कहे निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार, भगवान हे तौन माया से महूँ खेलहूँ। तुमन माया म खेलत हो, त एक तरफा माया म खेलत हो। मोरो माया ला त्याग करे के बाद में का चीज देखहूँ, वो लीला हे मोर। एला आप सब देखथो रामलीला म, अउ रामलीला में आप सब देखथो कि भगवान के कथा होथे। मानस के राजहंस बाबा गोस्वामी तुलसीदास एक रूप लेके बात करे हे, अउ कैसन सुंदर कथा के, कैसे? विप्र धेनु सुर संत हित, संत के हित खातिर भगवान ले, अउ संत तो हरे। आज आप सब देखत हो, संत के माध्यम से आज कलयुग हे तौन रुके। संत कैसन होथे? न वो ईर्षा रहय, न कपट रहय, हाँ? कोई प्रकार के कपट छल नहीं रहय, वो संत नहीं। एक संत ऐसे होथे कि बहिरूपिया रूप धारण करके चल देथे, वो संत नहीं। संत के भाव दे, संत बर का होना चाहिए? परिवारेच ला त्यागे के जरूरत नहीं। यहू भी ला संत के हे। पांच परिवार संग में रही के देख, पांच परिवार संग में चल के देख, पांच परिवार के सुख दुख ला सही के देख। अइसन नहीं कि कर्म के डर में ते परिवार ला छोड़ के भाग गया, येला संत नहीं कहे। बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, परिवार के बीच में भक्ति हो सकथे, वो भी संत के भाव दे गए। कहे, उकर लिए मैं कल्याण करे बर आत हों, विप्र धेनु सर्व संत हित, सबके हित बर आत हों। अउ कैसे हित करे? आज अगर विचार किया जाए मानस के राजहंस, जितना कष्ट भगवान पाए हे मनुष्य रूप धारण करके, वैसने कष्ट अउ कोई नहीं पाए। अब विचार कर, नानकुन रिहिस, विश्वामित्र हे तौन लेग जाथे ओला। विश्वामित्र लेगथे, ताड़का सुबाहु के वध करथे। सुंदर यज्ञ होथे, जहां स्वयंवर होथे, जेम धनुष ला भंग करके सीता संग बिहाव करथे। यहां आथे राजा दशरथ बिहाव देके बेटी बेटा के सुख करे के बाद सुंदर वहां देखो, भाव देखो कितना सुंदर। अयोध्या के राजा बनाना चाहे, लेकिन राजा नहीं बन करके 14 बरस वनवास चल दे। छोटे मोटे कष्ट हे, शादी हो सकी अउ तेह 14 बरस वनवास चल दे। 14 बरस वनवास जाथे, सीता के हरण हो जाथे, सीता के हरण हो जाथे। बन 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 भटका खात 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 लंका तक पहुंचथे। लंका तक पहुंचे के पहिली लक्ष्मण ल शक्ति बाण लग जाथे। अब बीच रास्ता में शक्ति बाण लग जाए तो ओकर इलाज कोन करे? ओकर लिए धरर धरर भाई बर रोइस। रावण ल मार के आथे, तो अइसन विपत्ति अउ आ जाथे लंका में कि सीता के त्याग करना पड़, अभी तक भगवान सुख नहीं भोग। अइसन कथा हे जेला रामायण के हे, अउ रामायण में सात कांड हे, अउ सात कांड के कथा हे, बड़ा सुंदर, बड़ा आनंदित कथा।